गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। संकटे तो सदा भासमा सिंह वाहिनी सारथी मम कंठे सदा भासमा वाक्य देवी नमस्तुते। गणे नारायणे रुद्रे अंबिके भास्करे तथा भर्ना भर्ण न कर्तव्य ठाकुरे पंचदेव पंचदेव नमस्तुते नमस्तुते पंचदेव नमस्तुते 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 पंचदेव पंचदेव लंब केते बेसी मापनी छिंडीब भिता हाया वंदेहं रघुनंदनं वंदेहं रघुनंदनं वंदेहं रघुनंदनं वंदेहं रघुनंदनं कौसल्याहुदानंद चंदनं कौसल्याहुदानंद विनाशन शिव धनु भंजन रघुपति दर्प गर्भ विभंजन रघुपति दर्प गर्भ विभंजन रघुपति दर्प गर्भ विभंजन तारका विनाशन शिव धनु भंजन रघुपति दर्प गर्भ विभंजन रघुपति दर्प गर्भ विभंजन रघुपति दर्प गर्भ विभंजन अहल्या उदाहरण कैवर्त तारण अहल्या उदाहरण कैवर्त तारण अहल्या उदाहरण कैवर्त तारण अहल्या उदाहरण कैवर्त तारण वैदेही मानवी भंजनं वंदेहं रघुनंदनं वंदेहं रघुनंदनं हे धर्मस्थापक कोदंड विधारक शिवहुद कुमुद आनंद विस्तारक शिवहुद कुमुद आनंद विस्तारक शिवहुद कुमुद आनंद विस्तारक हे धर्मस्थापक कोदंड विधारक शिवहुद कुमुद आनंद विस्तारक शिवहुद कुमुद आनंद विस्तारक शिवहुद कुमुद आनंद विस्तारक रघुकुल तारक सर्व पापहारक रघुकुल तारक सर्व पापहारक रविकुल तारक सर्व पापहारक रविकुल तारक सर्व पापहारक जग जन प्राण वंदेहं रघुनंदनं वंदेहं रघुनंदनं कौसल्याहुदानंद
रघुनंदन वन्देऽहं रघुनंदन ହୃଦାନନ୍ଦ ଚନ୍ଦନ କୌଶଲ୍ୟା ହୃଦାନନ୍ଦ ଚନ୍ଦନ କୌଶଲ୍ୟା ହୃଦାନନ୍ଦ ଚନ୍ଦନ କୌଶଲ୍ୟା ହୃଦାନନ୍ଦ ଚନ୍ଦନ ବନ୍ଦେହଂ ଆରେ ଶୀତ ଛଡ଼ିଆ ମାଡ଼ କିଏ କାଲୁଆ ପଡୁଛ କଣ ପାଲା ସରି ଯାଉଛି ବୋଲି ବନ୍ଦେହଂ ରଘୁନନ୍ଦନଂ ନନ୍ଦନଂ ପ୍ରସ୍ୟଦ ପୁଙ୍ଗବ ଦାନବ ବନଚୟ ପ୍ରଧୁଂସି ବୈଶ୍ୱାନର କମଳାର୍ଯ୍ୟମା ରଘୁପତେ କ୍ଷୀରୋଦଶିତ ଦ୍ୟୁତି ଯୋଭାଙ୍ଖି ନୃପ ମଣ୍ଡଳ ଜନକ ଯାହା କୁଳଂ ଧନୁ ଧୂର୍ଜଟି ସ୍ୱୟଂ ଭାଗବ ଗର୍ବ ପର୍ବତ ହର ୟଶ ରାମଚନ୍ଦ୍ର ପାତୁ ବହ ରାମଚନ୍ଦ୍ର ପାତୁବଃ परम प्रेममय ପ୍ରେମମୟ आनंद कंद विश्वव्यापक सच्चिदानंद ସଚିଦାନନ୍ଦ अघटन घटन पट्यसी मुनिजन मानस हंस ହଂସ अमृतमर्ता जगतकर्ता शरण शरण घटन घटन ଘଟନ जगत वंद्य जगत्रनाथ श्री जगन्नाथ महाप्रभु ମହାପ୍ରଭୁ तथा माँ जगत जननी कल्याणमयी करुणामयी माँ ମା महालक्ष्मी श्री चरणारविंदरे ଇନ୍ଦରେ सर्वादोष ପ୍ରଣାମ ଦଣ୍ଡ ପ୍ରଣାମ ଦଣ୍ଡ ପ୍ରଣାମ माननीय उपस्थित समवेत सम्मानित मोर गुणग्राही विवेकी महोदय ମହୋଦୟ एवं उपस्थित होइथिबा हमर समस्त भक्तिमयी शक्तिमयी ମୟୀ मोर शांतिमयी महिषी माँ भौणी मान ମା ଭଉଣୀମାନ ये देशर ए जातिर उत्तरदायद ଦୟା भविष्यत स्वरूप समस्त कुनाकुनी पुओ झियो मान ଏ ଆଗରେ ଆଉ ପୁଞ୍ଜିଏ ରଖିଥିବା ପିଲା ପିଚିକା ବୃନ୍ଦ बाबूरे ଆଜ୍ଞା जहा हऊ ହଉ पवित्र संस्कृति संपन्न ग्राम ଗ୍ରାମ बेणागाड़िया ग्रामवासी मानकर आनुकूल्य ଆନୁକୂଲ୍ୟରେ आयोजित होइथिबा भगवत कथा यज्ञ କଥା ଯଜ୍ଞ बा पाला महा महोत्सवर ଆଜ୍ଞା आज होउची उद्यापन जामिनी ମାନେ आंभ मानकर द्वितीय पर्याय बा द्वितीय पाखुड़ा ବାବା ମାନେ ଆଜି ପାଲା ଶୋଇଲା କଣ କହୁଛ ମ ଆମର ପୁରା କାଲି ସୋମବାର ଛାଡିକି ପରଦିନ ମଙ୍ଗଳବାର ମଟନ ହବ साहू बाबू ଆଜ୍ଞା ये द्वितीय स्तबकरे ଆଜ୍ଞା मंच परे मंचासीन हो सारा परे ପରେ ପରେ कलाकार हिसाब रे ହେଲା आपण मानकर कल्याण करिवा पाई ନିଶ୍ଚୟ मंगल विधान करिवा पाई ଆଜ୍ଞା सर्वप्रथमे मु जने देवता को आवाहन करिछि ଆଚ୍ଛା ସେ ଦେବତା କିଏ से देवता बापा किए କିଏ तो मने थर बस ହଁ ଆମେ ଅଳିଆ କରୁଛୁ ପାଳିଆ से देवता किए କିଏ ना स रामचंद्र पातु बह ପାତୁବ साहू बाबू ଆଜ୍ଞା ବାବୁ कवि कहिले କଣ प्रस्यद पुंगव दानव वनचय ଜୟ
प्रस्यद पुंगव आज्ञा प्रस्यद बोले श्रेष्ठ आज्ञा पुंगव हला आज्ञा वीर वीर जे श्रेष्ठ वीर आज्ञा से श्रेष्ठ वीर जे आम गाँ विजयपुर वीर र सेई श्रेष्ठ वीर आज्ञा कौन करथिले कौन कले दानव वनचय प्रध्वंसी प्रध्वंसी दानव रूपक वनचय बोले वन समूह आज्ञा जो श्रेष्ठ पुंगव श्रेष्ठ वीर वीर ध्वंस कर देथिला आज्ञा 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 आउ कौन कले कौन कले सीता हृदु कमलार्जमा रघुपते क्षीरो दशित द्युति सीतांकर हृदय पद्मर आज्ञा जी होउछन्ति अर्क सदृश सूर्य सदृश जहांकर रंगटा केमिति आज्ञा ना क्षीरोद शीत द्युति आज्ञा क्षीर हला आज्ञा धला कोला अशीत हला कला कला धलार मिश्रण रे आज्ञा जो रंगटा बापा सृष्टि हुए बाबा से प्रभुंकर बा से वीरंकर रंगटा हला सेई भली सेई भली आउ कोन कले कौन कले शिव धनु आज्ञा जो भांखी नृपमंडल जनक जा शिव धनु को जे भांगी थिले थिले ऊर्जटी शिवंकर धनु जे भांगी थिले आज्ञा परिशेष रे कौन कले भार्गव कर गर्भ को जे खर्ब करथिले आज्ञा भृगुपति परशुराम कर गर्भ को जे खर्ब करथिले हेला एवं भूत मर्यादा पुरुषोत्तम राम भगवान भगवान ये चतुर्थ रात्रि आज्ञा बा उद्यापन राजामिनीर आहा द्वितीय स्तबक रे हाँ। ये मंच पर उपस्थित हुई समस्तंकर मंगल विधान करंतु सर्वे बोल आनंद कुमार भगवान तो खाइबा भगवान तो प्रथम रु खेचेड़ी बांटी थले हौ नटवर नागर नंदा भजरे मन गोविंदा नटवर नागर नंदा भजरे मन गोविंदा नटवर नागर नंदा भजरे मन गोविंदा आउ तू ही नटवर तू ही नागर तू ही नटवर तू ही नागर तुमही बाल मुकुंदा भजरे मन गोविंदा नटवर नागर नंदा भजरे मन गोविंदा आउ सब देवन में कृष्णा बड़ा है शबद वन में कृष्णा बड़ा है सब देवन में कृष्णा बड़ा है शबद वन में कृष्णा बड़ा है जैसे नदियों में गंगा भजरे मन गोविंदा ये नटवर नागर नंदा भजरे मन नटवर नागर नंदा भजरे मन जय जय जगन्नाथ तुम्हें नीलाचल मुद्रा नटवर नागर आउ अनंत नाग ऊपर प्रभु जार जोग निद्रा नटवर नागर भाव कुनी कट हरि तर्के बहु दूर नटवर नागर आउ भाव पुनरिया हरि हे कालिया ठाकुर नटवर नागर आउ तुम नाम गाइबा पाई कि दैबे नाही बेଳ नटवर नागर आउ सहज कर्ममय विभु देई जंगाଳ नटवर नागर आउ गपटप बाबू परा पुणी सेती चिरे ଥାଉ नटवर आउ एणिकी जे कथा बस्तुरे हे मन चली ଯାଉ नटवर आउ समस्त को दिन आदि परा लगाऊ अछि ଅଳି नटवर आउ चस्वरे हरि बोल परा देवे देवे राम ताଳି नटवर आउ मा मानकु मोहर परा एही निवेदन नटवर आउ कर ताली संगतरे मा हुड़ हुड़ी स्वर्ण नटवर
ଆଉ ହରି ବୋଲ ହୁଳ ହୁଳି ପରା ଏକ ସ୍ୱରେ ହେବ। ବନ୍ଦ ପାଲା। ସାର୍ ନମସ୍କାର। ତମେ ହରିବୋଲ ହୁଳହୁଳି କହିଲାନି ଆପଣ ଗୋଟେ ଚିନ୍ତା କଲେ କଣ ଆପଣ ଆଗ ବଡ ଲୋକକୁ ନ କହିକି ସାନ ଲୋକକୁ କହିଲେ ବୋଲି ହରିବୋଲ ହୁଳହୁଳି ଭଲରେ ପଇଲାନି। ବଡ ଲୋକକୁ ମୁଁ କହିଲିନି ଆଗେ ନାଇଁ ସାନ ଲୋକକୁ କହିଲି କହିଲ। ବଡ ଲୋକ କିଏ? ମୋ ମା ମାନେ ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ବଡ। ମା ମାନେ? ହଁ ମା ମାନେ କେମିତି ବଡ? ଖାଇବାରେ ବଡ, ପିନ୍ଧିବାରେ ବଡ, ଲଗେଇବାରେ ବଡ, ବସିବାରେ ମଧ୍ୟ ବଡ। ଆଚ୍ଛା ଆଜ୍ଞା ତା ମାନେ ତୋ କହିବା କଥା ମା ମାନେ ହେଲେ ବଡ। ବଡ ଦେଖୁନାହାନ୍ତି ତମ ବାବୁ ମାନେ ସବୁ ତଳେ ବସିଛନ୍ତି। ହଁ କିଏ କିଏ ସିଟି ପାଇନାହାନ୍ତି ଦୋକାନ କରରେ ଆଉଜି ସିଟି। ଆଚ୍ଛା ଦେଖ ମୋ ମା ମାନେ ସବୁ ବାଲକୁନି ସିଟିରେ ଚେୟାର ପକେଇକି ସବୁ ପିଣ୍ଡା ଉପରେ ବସିଛନ୍ତି। ଓହୋ ତାହେଲେ ତୋ କହିବା କଥା ମା ମାନେ ଆଗରେ। ମା ମାନେ ବସ ଏତେ ରାତି ପାଇଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପାଲା ହବ। ଆଜି ଶେଷ ଦିନ। ଆଜି ଶେଷ ଦିନ ସେମିତି ବସ ସକାଳୁ ବାସି ପାଇକି ମୁଁ କରିବି। ତାହେଲେ ସାହୁରେ ଆଜ୍ଞା ତାହେଲେ ତୋର କହିବାର ଯଥାର୍ଥ କଣ? ଆଜ୍ଞା ହରିବୋଲ ହୁଳହୁଳିରେ କଣ ପାଲା ବାଲା ଭାଗ ନେବେ? ଆଉ ଏ ଗ୍ରାମର ମଙ୍ଗଳ ହବ। ଏ ବିଶ୍ୱ ଶାନ୍ତି ରହିବ। ଜଗନ୍ନାଥ ମହାଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ନିକଟରେ ଟିକେ ହରିଧ୍ୱନି ହେଲେ ଏଇ ଜାଗା ଉତ୍ସବ ମୁଖର ହେଇଯିବ। ଆଚ୍ଛା ସାର୍ ତମେ ତମ ହରିବୋଲ ବାବୁଙ୍କୁ କହିବ ମୁଁ ମୋ ହୁଳହୁଳି ମା ମାନଙ୍କୁ କହିବି। ତା ମାନେ ତୋ କହିବା କଥା ଏଠି ଭୋଟ ହବ। ଭୋଟ ହବ। ତୁ ମୋ ମା ମାନଙ୍କ ପକ୍ଷରେ। ଆଜ୍ଞା ମୋର ହେଲେ ଯେତେ ବାପା ମାନେ ବାବୁ ମାନେ ବସୁଛନ୍ତି ମୋର। ହଁ ତମର ଭୋଟ ଅଧିକା। ତେଣୁ କାହାର ଅଧିକା ହବ? ହବ ତୋର ହୁଳହୁଳି ଅଧିକା ନା ମୋର ହରିବୋଲ ଅଧିକା? ଆଜ୍ଞା ସେମିତି ନାହିଁ। ଆଉ ଯା ଲାଞ୍ଜ ପଛକୁ ଲମ୍ବିକି ରହିବ ସିଏ ହବ ବଡ। ଆଚ୍ଛା କାହିଁକି ନା ତମର ଅଧିକ ମୋର କମ। ତେଣୁକରି ଯା ଲାଞ୍ଜଟା ପଛକୁ ଲମ୍ବିକି ରହିବ ସିଏ ହବ ବଡ। ଆଚ୍ଛା ଆଜ୍ଞା ହଁ ହଉ ଦେଖିବା। ଆଜ୍ଞା ମୁଁ ଆଗ ଟିକେ କହିଦିଏ। ତୁ ମା ମାନଙ୍କୁ କହିବା ଆଗ। ମା ମାନେ କହ। ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛି ମା। ମୁଁ ତମର ଗୋଟିଏ ଛୋଟିଆ ରାଣ୍ଡି ପୁଅଟିଏ। ମା ହୁଳହୁଳିଟିଏ ଦବ। ଯଦି ହୁଳହୁଳି ନ ଦବ ତମରି ଗାଁରେ ତମରି ନାଁରେ ତମରି ଅନୁଷ୍ଠାନରେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ରସି ଲଗେଇ ଦେବି। ଲଗାନା ଲଗାନା। ଆରେ ରସି ଲଗେଇଲା ବେଳେ କଣ ତଳକୁ ଭିଡୁଛ ଉପରକୁ ସିନା ଟେକନ୍ତ। ଆଉ କଣ ଉପରକୁ ଟେକିବେନି ରସି ଲଗେଇଲା ବେଳେ ଆଉ କଣ? ଆଚ୍ଛା ସାରେ ତମର ବାପା ମାନେ ମୋର ହେଲେ ମା ମାନେ। ଆଚ୍ଛା ହଉ ହରିବୋଲ ହୁଳହୁଳି ପଡିବ। ହଉ ମାଲୋ ମାଉସୀ ପୁଅ କରୁଛି ଏ ଅଳି। ନଟବର ନାଗର ନନ୍ଦା ଭଜରେ ମନ ଗୋବିନ୍ଦା। ହଉ ଆନନ୍ଦରେ ମା ମାନେ ମୋର ଦିଅ ହୁଳହୁଳି। ନଟବର ନାଗର ଆଉ ବାବୁ ମାନଙ୍କୁ ମୋହର ପରା ଏହି ନିବେଦନ। ଆଉ କରତାଳି ସଙ୍ଗତରେ ପରା ହରିବୋଲ ଏ ନଟବର ନାଗର ନନ୍ଦା ଭଜରେ ନଟବର ନାଗର ନନ୍ଦା ଭଜରେ। ସର୍ବପ୍ରଥମେ ଅନନ୍ତ କୋଟି ଦଣ୍ଡ ପ୍ରଣାମ।